लाइभ जुल। ज्वजलपा सकलसित। थौं नेपाल संवत् 1146 चिल्लागा षष्ठी, विक्रम संवत् 2082 फागुन 25 गते, मार्च 9, 2026। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें न्ह्यब्वया वयाच्वंगु न्हियान्हिथंया प्रसारण डब्ल्युडिबी, डब्ल्युएनओ डेली ब्रोडकास्ट खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि पूर्णिमा शाक्यपाखें लसकुस यानाच्वना। डब्ल्युडिबी खँल्हाबल्हा ज्याझ्वः छिकपिन्सं नेपाःया ई कथं बहनिसिया 6 ताः इलय् डब्ल्युएनओयागु फेसबुक पेजय् व जुमय् लाइभ स्वयादी फइ। जुमय् स्वयेगुया निंतिं जुम ल्याः खः 9197328494। अले पुलांगु डब्ल्युडिबी एपिसोड स्वयादीया निंतिं झीगु अफिसियल युट्युब एड्रेस खः www.youtube.com/WNOWDB। थौं डब्ल्युडिबी खँल्हाबल्हा ज्याझ्वःया 1559गू ब्व खःसा थौंया खँल्हाबल्हा यानादीत झी लिसे झी पाहां दी डाक्टर सुनिला शाक्य, मिसा ल्वय् व सर्भाइकल क्यान्सर रोकथाम विशेषज्ञ डाक्टर सुनिला शाक्य, वय्कःयात लसकुस याये। ज्वजलपा डाक्टर साब, लसकुस दु छित। नमस्कार, सकसितं नं ज्वजलपा। हजुर। डाक्टर साब, छित आपालं आपाः लसकुस दु। झी थौं, धन्यवाद। थ्व गाइनोकोलोजी धकाः धायेबलय् थ्व मिसा ल्वय् सम्बन्धी खँल्हाबल्हा यायेत छित ब्वनाच्वना। वय्कः चाहिँ नि थन झीगु धुलिखेल हस्पिटलय् ज्या यानाच्वनादी, मखु ला डाक्टर साब? हजुर, खः, अले, हजुर। गत 30 वर्ष, जि 27 वर्ष दइगु का। धुलिखेल हस्पिटलय् कन्टिन्यू, हजुर, कन्टिन्यू छम्ह मिसा ल्वय् विशेषज्ञ, अले सर्भाइकल क्यान्सर रोकथाम विशेषज्ञ जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। वय्कःलिसे झीसं थौं थ्व मिसा ल्वय् सम्बन्धी, अले क्यान्सर रोकथाम सम्बन्धी खँल्हाबल्हा यायेगु जुइ। दकलय् न्हापां डाक्टर साब, थ्व मिसापिनिगु, मखु ला, गय् स्वास्थ्य समस्या खः थ्व, अप्वः यानाः मिसापिन्त गय् स्वास्थ्य समस्या वइ, अनंनिसें सुरु याये ला झी। मिसा ल्वय् धकाः धायेबलय् गय् गुकथं थुइका काये फइ धकाः नि सुरु याये ला। ज्यू। दकलय् पहिला चाहिँ जितः धाये मास्ति वःगु चाहिँ नि गय् धाःसा थ्व झी नेवाः कार्यक्रम जुल। तर जि खँ ल्हायेबलय् चाहिँ नि झी शब्द चयन दइ नि ला, पुरा नेवाः भाषां, जितः अय् नेवाः भाषा पुरा उकेत जिं न्ह्यवः हे क्षमा यानाच्वना, यानाच्वना। पुरा हे नेवाः भाषां, मखु ला, धाये जितः शब्द मवय्। अले मेगु चाहिँ नि झीसं ल्वय्‌या कथं बयान यायेबलय्, मखु ला, समस्या धायेबलय् चाहिँ छकः निकः जिं यक्व यानाः चाहिँ अंग्रेजी शब्द प्रयोग याये माली, तर जिं फतलिं फतलि चाहिँ, मखु ला, फुक्कस्यां नं थुइगु किसिमं चाहिँ जिं शब्द प्रयोग याये र उकेत चाहिँ जिं थुइकेत चाहिँ नि जिं कोसिस याये ला। आः झीसं मिस्तय् चाहिँ दकलय् यक्व गजाःगु समस्या वये फु ले धाइबलय् चाहिँ नि, मिजंतय्‌त चाहिँ नि गुकथं समस्या जुइ फु, व नं मिस्तय्‌त नं जुइ फु का। आः थ्व झी गाइनोकोलोजी, मखु ला, मिस्तय् ल्वय् सम्बन्धी विशेष थ्व कार्यक्रम जुजुया चाहिँ, आः मिसा ल्वय् सम्बन्धी धायेगु खःसा, मिसा ल्वय् सम्बन्धी धाइबलय् चाहिँ मिस्तय् प्रजनन अंगया सम्बन्धी समस्या धायेमाल धाःसा, आः यक्व समस्या दु। तर उकेत चाहिँ लुमंकी अःपुइक जिं चाहिँ गथे याना धाये धाःसा छगू चाहिँ संक्रमण हो का। झी संक्रमण लिसे सम्बन्धित छगू ल्वय्‌त दु, व नं कमन का। मखु ला, जस्तै संक्रमण धाइबलय् चाहिँ नि मिसाया, मिस्तय् प्रजनन अंगया चाहिँ नि संक्रमणय् चाहिँ नि थ्व पाठेघर संक्रमण जुल, मखु ला, अले पिसाब यायेगु थाय्, मखु ला, प्राइभेट अर्गनया संक्रमण जुल। इपिं संक्रमण छगू नं एकदम, एकदम कमन समस्या का। उकेया समस्याया चाहिँ नि झी महिला, मखु ला, झी मिस्तय् चाहिँ संक्रमणया छु संकेत ले धाइबलय् चाहिँ जस्तै त्वया लः पिहां वइगु, मखु ला, योनि चाहिँ नि चासुया ल्वय्‌त जुल, क्वय् प्वाःस्याया ल्वय्‌त, मखु ला, थिपिं चाहिँ यक्व यानाः चाहिँ नि संक्रमण नाप सम्बन्धित समस्या जुल का। अले मेगु समस्या चाहिँ नि झी महिनावारी, महिनावारी धाइबलय् गुलिं गुलिं झीसं टिपिकल मिस्तय्‌सं झीसं प्रयोग याये चाहिँ थिमज्यू जुइबलय्, आः थिमज्यू धाइगु छगू न छगू मिथ थें खः, मखु ला। तर आः थ्व चाहिँ झी कमनली युज जुइगु वर्ड जुल, तर आः जिं थुकेत चाहिँ नि झी महिनावारी धयाः प्रयोग याये, मखुला। नेवाः भाषां चाहिँ नि आः थुकेत छु वर्ड धइगु चाहिँ जिं आः मसिल, मखुला। जिं थुकेत चाहिँ महिनावारी, महिनावारी सम्बन्धी समस्या नं यक्व हे दु का। जस्तै महिनावारी सम्बन्धी समस्या धाइबलय् चाहिँ नि महिनावारी चाहिँ समयलय् मजुइगु, थ्व ला तालिका अनुसार जुइगु खः, थःथःगु साइकल अनुसार, मखुला। तर व चाहिँ साइकल मजूसे चाहिँ नि महिनावारी चाहिँ नि ठीक ठीक समयलय् चाहिँ मजुइगु छगू समस्या जुल। अले मेगु महिनावारी सम्बन्धी समस्या चाहिँ ठीक ठीक समयलय् ला जू, तर चाहिँ जब महिनावारी जुइ उबलय् चाहिँ नि प्यन्हु छेँ न्हय्न्हु तकयात चाहिँ झीसं चाहिँ नर्मल धयाः धाइ का, मखुला, सामान्य धयाः धाःसा गुलिं गुलिंसे चाहिँ न्हय्न्हुस्यां यक्व जुइगु का। समय ला जुल, तर छकः समस्या, थ्व महिनावारी जुल ला चाहिँ न्हय्न्हु चाहिँ यक्व ताःहाकः जुयाच्वनीगु समस्या। अले मेगु चाहिँ महिनावारी सम्बन्धी समस्या गल धाःसा प्यन्हु हे जुल, न्हय्न्हु हे जुल, तर गुबलय् जुल उबलय् चाहिँ यक्व हे वनीगु का, यक्व हे ब्लिडिङ जुइगु का। मखुला, दिन रात न्ह्याबलें नं यक्व हे प्याड्सत युज यायेमालीगु व समस्या जुल का। अले व बाहेक चाहिँ हानं महिनावारी समस्या छु धाःसा, महिनावारी चाहिँ नि ठीक समय ला जुल, तर व महिनाया भरय् चाहिँ हानं बिचय् नं छिटफुट, छिटफुट, छिटफुट दु नि, खः ला मखु ला धाइथें च्वंक स्पटिङत जुयाच्वनीगु समस्या का। आः थ्व दोस्रो समस्या जुल का ला। अले मेगु झी महिलातय्के दइगु चाहिँ कमन मेगु समस्या चाहिँ छु धाःसा, थ्व उमेर चाहिँ भतिचा यक्व वने धुंकाः अथवा धल्के जुइ धुंकाः, युजुअली चाहिँ झी 50 वर्ष नाघे जुइ धुंकाः चाहिँ मचा छेँ क्वहां वयेगु धाइ का ला। मचा छेँ क्वहां वयेगु समस्या नं व छगू नं कमन हे समस्या जुयाच्वन का। अले मेगु समस्या धायेगु खःसा चाहिँ नि मिस्तय्त जुइगु समस्या। थ्व हे मचा छेँ क्वहां वयेगु नाप नापं चाहिँ पिसाबया थैली नं थः गथे गन थ्व थैली, मिस्तय् चाहिँ पिसाबया थैली च्वनेमाःगु थाय् खः। व मखुसे चाहिँ थःगु थासं चाहिँ भतिचा क्वहां वइ का। अथे जुइबलय् चाहिँ मिस्तय्त गय् गय् समस्या जुइ धाःबलय् चाहिँ पिसाब सम्बन्धी, मखुला, फुक्क प्वंके मफु थें अथवा पिसाब यायेबलय् नं भचा हानं याये मानिगु थें, मखुला, व जुइगु जुल का। अले व नाप नापं चाहिँ हानं मेगु छु धाःसा पिसाबया थैली चाहिँ गन जुइमाःगु खः, गन शरीरय् गन जुइमाःगु अथे हे जुल। तर अय्सां नं चाहिँ पिसाब चाहिँ रोके याये मफइगु का, मखुला, रोके याये मफइगु का। धाइले आः झीसं नर्मल्ली चाहिँ गथे धाःसा, ए थन आः झी टोयलेट भचा तापानि धाइले झीसं पी फु का छु। तर गुलें गुलें चाहिँ गथे धाःसा पी हे फइ मखु का वं। पिसाब छकः तां जुल ला कि ला उइत हथाय् जुइ धुंकी का ला। अले भचा ताःहाकः वनेमाल ला कि त अन हे बिचय् वया पिसाब वये धुंकी का ला। व इपिं जुल का। अले लिपा मेगु छु धाःसा भचा न्हिल लायेगु, मखुला, भचा मुस्ते माल लायेगु, हाछ्युं वलसा, अले हानं भतिचा बलं ज्या याये माल लायेगु चाहिँ पिसाब छुलु छुलु वइगु का छु, उकेत इन्कन्टिनेन्स धाइ का। व पिसाब सम्बन्धी समस्या नं, व नं महिलातय् हे समस्या जुल का। अले मेगु समस्या हानं छु जुइ ले धाःसा चाहिँ नि हर्मोन नाप समस्या का ला। हर्मोन लिसे सम्बन्धित समस्या चाहिँ झीसं चाहिँ गथे धाःसा व चाहिँ PCOS धाइ का। झी अन्डा धाइ नि, मखुला, उके चाहिँ नि यक्व यक्व थीथी चिचि चिचि गौ चाहिँ नि फोका फोका उठे जुइ का। उके यानाः नं मिस्तय् चाहिँ, थ्व चाहिँ यक्व यानाः चाहिँ झी 20s य्, मखुला, 20औं वर्षय् चाहिँ मस्तय्त, टिनेजर्संनिसें चाहिँ 20s, even 30s य् नं जुयाच्वंबलय् चाहिँ उके नं महिनावारी न्हाचः धाइगु समस्या त महिनावारी समस्या नं जुइ। व नाप नापं चाहिँ न्ह्याक्व हे एक्सरसाइज याःसां नं, मखुला, कम हे नःसां नं ल्ह्वना वइगु छु, ल्ह्वना वइगु जुल। अले यक्व थ्व म्वाःथाय् म्वाःथाय् नं भचा हेयर्स त यक्व सँ दइगु का छु। अले भतिचा झी थन ग्वाय् नं भतिचा दये थें दइ नि, भतिचा सँ म्वाःथाय् म्वाःथाय् नं सँ यक्व हेयरी, मखुला, अथे जुइगु का। व नं PCOS समस्या जुइ। अले मेगु चाहिँ समस्या हर्मोन नाप रिलेटेड समस्या चाहिँ ट्युमर समस्या का ला। ट्युमर धाइबलय् चाहिँ क्यान्सर मखु, तर ट्युमर, जस्तै फाइब्रोइड, त्यो पाठेघरय् झी ट्युमर वल धाइगु चाहिँ क्यान्सर ला मखु, तर ट्युमर धाइ, मखुला, व ट्युमरया समस्या का, मखुला, व नं हर्मोन। अले हानं इन्डोमेट्रियोसिस धयागु दु का। ट्युमर ला मखु, ट्युमर हे किसिमं नं वइ, तर चाहिँ गथे धाःसा इन्डोमेट्रियोसिस महिनावारी जुइबलय् नि एकदम हे स्याइगु का, प्वाः स्याइगु ला महिनावारी जुइबलय्। अले शारीरिक सम्पर्क यायेबलय् प्वाः स्याइगु, व चाहिँ नि हर्मोन नाप रिलेटेड समस्या धाःसा। अले मेगु चाहिँ एकदम गहन समस्या चाहिँ नि गथे धाःसा क्यान्सर समस्या जुल का। आः नकतिनि हाकनं पूर्णिमा सिस्टर धया बिज्याः थें चाहिँ क्यान्सर समस्या चाहिँ दकलय् प्रमुख व यक्वसित जुयाच्वंगु समस्या चाहिँ झीत चाहिँ छुकिया क्यान्सर ले धाःसा पाठेघरया म्हुतुया क्यान्सरया समस्या का ला। यक्व उके रिलेटेड चाहिँ लक्षणत जुल जूसा, अले हानं मेगु, आः हानं चाहिँ यङ एजय् खनेदयाच्वन, 30औं दशकय् खनेदयाच्वंगु चाहिँ ब्रेस्ट क्यान्सरया समस्या का। सो थुपिं झीसं सरसर्ती, मखुला, शीर्षक अनुसार धायेगु खःसा चाहिँ थ्व चाहिँ समस्यात महिलापिन्त, झी मय्जुपिन्त वये फु का। हजुर। हजुर। आः व मचा छेँया म्हुतुया क्यान्सर धयादिल नि, व सर्भाइकल क्यान्सर। छि छम्ह अब क्यान्सर रोकथाम सम्बन्धी विशेषज्ञ नं जुल मला। अप्वः यानाः थ्व धाये वस्तु, सर्भाइकल क्यान्सर, उके बारे भचा कनाबियादिल ला, भचा ध्वाथुइक हे। हजुर। आः थ्व झीसं चाहिँ सर्भाइकल क्यान्सरया बारे चाहिँ म्हसीके, हजुर। हजुर। मखुला, झीसं क्यान्सर धाइबलय् चाहिँ फुक्क, जस्तै आः जिं धयायंकेगु खःसा पाठेघरया मखुला क्यान्सर जुइगु खःसा पाठेघरया पुरा मजुसे चाहिँ पाठेघरया म्हुतुया जक नं क्यान्सर जुइ का। छु पाठेघरया हे क्यान्सर जुल धाःसा चाहिँ नि उकेया लक्षणत डिफरेन्ट जुइ, मखुला। अले पाठेघरया म्हुतुया क्यान्सरया चाहिँ लक्षणत डिफरेन्ट जुइ का। आः थुपिं निगू मध्ये क्यान्सरय् नं गथे धाःसा आः चाहिँ नि क्यान्सर हे जुइके म्वाःगु का छु, मखुला। क्यान्सर जुइ न्ह्यः हे, क्यान्सर जुइ 5 वर्षंनिसें 10 वर्ष न्ह्यः हे सीके फु का। मजुवं हे, क्यान्सर मजुवं हे झीसं चाहिँ पत्ता लगे याये फु क्यान्सर चाहिँ क्यान्सरया चाहिँ पाठेघरया म्हुतुया क्यान्सर का। तर पाठेघर दुनेया, मखुला, पाठेघर जिं बयान यायेबलय् चाहिँ पाठेघर दुनेया, पाठेघर क्वथाया दुनेया पःखाःया क्यान्सर धाये का ला। पःखाःया क्यान्सर जुल धाःसा चाहिँ नि क्यान्सर जुइ धुंकाः तिनि हे सी दइ का छु उइत। न्ह्यागु हे झीसं टाइम टाइमय् जाँच याकाच्वँ, तर क्यान्सर जुइ धुंकाः तिनि हे सी दुसा पाठेघरया म्हुतुया क्यान्सर चाहिँ गथे धाःसा क्यान्सर जुइ नकतिनि धाइथें जिं दोहोरे यानाः हानं छकः धाये, 5 वर्षंनिसें 10 वर्ष न्ह्यः हे सीके फु का छु। ए, आः छुं मयाःसा चाहिँ जिगु पाठेघरया म्हुतुया क्यान्सर अवश्य छन्हु जुइ नि धयाः व सीके फु का, मखुला। आः उकेया लक्षण छु ले धाःसा चाहिँ नि लक्षण वये धुंकल ला, जिं थ्व लक्षण छु छु धयाः धाये, व लक्षण वये धुंकल ला चाहिँ व क्यान्सर जुइ हे धुंकल का। ल? तर लक्षण जुइ न्ह्यः, व क्यान्सर जुइ न्ह्यः चाहिँ छुं हे लक्षण दइ मखु का। छुं हे दइ मखु। ल? महिनावारी नं नियमित जुयाच्वनी, नये त्वने, जुइ च्वने, उइत लक्षण विहीन जुइ का। तर उइचे चाहिँ पाठेघरय् चाहिँ क्यान्सर जुइत ठीक ठीक जुयाच्वने धुंकी का। ल? उकेत चाहिँ झीसं चाहिँ खय् भाषां धायेगु जूसा चाहिँ पाठेघरया क्यान्सरया पूर्वावस्था धाइ का। धाइले पाठेघरया म्हुतुया पूर्वावस्थाया चाहिँ छुं लक्षण दइ मखु, व लक्षण विहीन हे जुइ। तर जब क्यान्सर चाहिँ जुइ धुंकी, पाठेघर म्हुतुया क्यान्सर जुइ धुंकी, उबलय् चाहिँ गय् जुइ धाःसा उबलय् चाहिँ लक्षण वइ का। छु लक्षण वइ ले धाःसा उके चाहिँ उमेर अनुसार, जस्तै महिनावारी रोके जुइ धुंकूपिं महिलापिन्त, मखुला, महिनावारी रोके जुइ धुंकूपिं मिसापिन्त चाहिँ नि छु जुइ धाःसा हानं महिनावारी जू थें जुया वइ का। ल? हानं हि क्वहां वइ का। मखुला, हि क्वहां वइ धइले निसपिकं क्वहां वइ मखु। छकः निकः खः ला मखु ला थें फुतिफाति, मखुला, ठ्याक्क झीसं अन्डरगार्मेन्ट फ्यूसा कटु न्ह्यानातःगु दुसा चाहिँ छकः निकः चाहिँ ए थ्व गय् खः, थ्व कटुइ छफुति निफुति हि खने दु धाइथें अथे नं जुइ फु। अले छकः निकः चाहिँ गय् धाःसा ए थ्व भतिचा हि ला मखु, तर भतिचा ह्याउँसे ह्याउँसे च्वं थें च्वं धाइ ला, अथे नं जुइ फु। छकः निकः चाहिँ ए जि लः पिहां वयाच्वन का स्व यक्व धया अथे नं जुइ फु। धाइले चाहिँ अले हानं गुलिं गुलिंसिनं चाहिँ गथे धाःसा अन्डरगार्मेन्ट स्वयेगु बानी मरुपिन्सं भतिचा ह्याउँ ह्याउँ धाःगु खने दइ मखु का। उके माथि नं झीसं हानं छु कटु प्यान्टी चाहिँ डार्क कलर हो न्ह्यात, मखुला, हाकु न्ह्यात, न्ह्याःसा खिउँ कलर हो, न्ह्याःसा वं सी हे दइ मखु का छु। उकिं चाहिँ झीसं चाहिँ न्ह्याबलें चाहिँ प्यान्टी अयाउ चाहिँ लाइट कलर हो छु, कटनयु लाइट कलर त्वयु हे न्ह्यायेमाः का। अले अथे जुल धाःसा छु चाहिँ सी दइ का, भचा म्हासुसे च्वं अथवा उके थःयु डिस्चार्ज धाइ, मखुला, व त्वयु क्वहां वउलि चाहिँ रगत जकं मिसे जुल धया चाहिँ व छौ चाहिँ एकदम प्रमुख हो छौ चाहिँ लक्षण का। व थ्व चाहिँ गुबलय् धाःसा पाठेघर दुपिं मिस्त गुपिं चाहिँ महिनावारी रोके जुइ धुंकल। ला, हानं महिनावारी थथे हि खनेदइगु जूसा पाठेघर थ्व महिनावारी रोके मजूनि, तर रोके जुइगु उमेर का थ्यंपिं का। जस्तै फर इक्जाम्पल धायेमाल धाःसा 45 वर्षं चाहिँ झी यक्व यानाः चाहिँ झी नेपाली तताकेहेँपिनि चाहिँ गुबलय् महिनावारी रोके जू धाःसा युजुअली 45 वर्षं चाहिँ, मखु ला, 45 दँ छेँ कयाः 55 दँया भित्रय् चाहिँ महिनावारी रोके जुइ, मखु ला। अले थ्व महिनावारी रोके जुइगु, मखु ला, टाइमय् चाहिँ गथे धाःसा महिनावारी झी अनियमित जुइ का छु। गुलिसिया चाहिँ टाइमय् दइ मखु, जुलुसे झन झन जुयाच्वनी, रोके जुइ मखु, मखु ला। व चाहिँ नर्मल खः, तर व चाहिँ झीसं नर्मल धयाः कयाच्वनीगु छु, सामान्य खः, थथे खः, जि महिनावारी रोके जुइत थथे भतिचा यक्व जुल, तालमेल मिले मजुल, मखु ला, थथे धयाच्वनी। तर अथे जू चाहिँ गथे धाःसा व पाठेघरया म्हुतुया क्यान्सर जुयाः नं जुयाच्वनी का। अथे जुयाः चाहिँ नि, व महिनावारी रोके जुइगु टाइमय् चाहिँ नि, थथे महिनावारी न्हापा थें मजुल, गडबड जुल, यक्व जुल, ताःकः जुल, मखु ला, अथे जूसा चाहिँ झीसं क्यने हे माः का। ला, व महिनावारी जि रोके जुइत जू धयाः च्वनाच्वने मजिल का, थ्व एज जुल का ला। अले मेगु चाहिँ गथे धाःसा, झी शारीरिक सम्पर्क यायेबलय् चाहिँ हि खनेदइगु का। व नं छगू चाहिँ प्रमुख लक्षण का। पाठेघर म्हुतुया क्यान्सर जुइगु छगू लक्षण छु। उकिं अथे जुइबलय् नं शारीरिक सम्पर्क याये धुंकाः, मखु ला, ब्लिडिङ जक जुया जू ला, हि खने दु ला धयाः चाहिँ एकदम हे स्वये माः। सो, थ्व उकिं चाहिँ डिफरेन्ट एजय्, मखु ला, थ्व महिनावारी जुइ धुंकूपिं, महिनावारी जुयाच्वंपिं, रोके जुइ धुंकूपिं चाहिँ थुकथं समस्या जुइ, ब्लिडिङ सम्बन्धी का। व चाहिँ पाठेघरया क्यान्सर जुइ धुंकाः। आः चाहिँ छु धाःसा, छकः निकः चाहिँ गथे धाःसा ब्लिडिङ हे जुइ माःगु। मखु ला, गच्चक जुइ धाःसा तुयु नं क्वहां वइ का। गुलिंसिया चाहिँ, मखु ला, एकदम यक्व यक्व क्वहां वइ का। ला, महिनावारी रोके जुइ धुंकाः नं गय् खः थ्व एकदम, व नवउ ला थें दइ नि, थ्व गियु ला थें च्वंक एकदम नवइगु छु। ला, नवय्क तुयु क्वहां वल। अथे जुल धाःसा नं व नं छगू पाठेघरया क्यान्सरया लक्षण का। थ्व यक्व यानाः चाहिँ झी महिलात हस्पिटलय् वइगु चाहिँ थ्व हे ब्लिडिङ व डिस्चार्ज। व नापं वइ का, तुयु क्वहां वइ। अले व ल्यूने जँ स्याइगु, क्वय् प्वाः स्याइगु, मखु ला, इपिं चाहिँ नि, मेमेगु ल्वय् नं जुइ, तर यक्व यानाः चाहिँ पाठेघरया क्यान्सर चाहिँ एडभान्स जुइ धुंकाः जक व स्याइगु सिइगु जुइ का छु। सो प्रमुख हे चाहिँ क्वहां वइगु, लःलि क्वहां वइगु, हि मिसे जुइगु क्वहां वइगु, वा महिनावारी, मखु ला, ले गडबड जुइगु। सो अथे जुइगु ला चाहिँ क्यने हे माः, अले शारीरिक सम्पर्क जुल ला चाहिँ नि, हि खनेदइ। ला, थ्व चाहिँ पाठेघरया म्हुतुया क्यान्सरया लक्षण जुल। तर हानं छकः दोहोरे याये, पाठेघर म्हुतुया क्यान्सर जुइ न्ह्यः, मखु ला, चाहिँ लक्षणविहीन जुइ का। अथे जूलिं नं क्यने हे माः का। हजुर। हजुर। अले डाक्टर साहेब, थ्व पाठेघरया म्हुतुया क्यान्सर गयापिं यक्व जोखिमय् लाः धकाः धाःबलय् गयापिं मिसापिन्त चाहिँ अप्वः जुइगु चान्स दु मला? थुकिया रोकथाम नं दइ ला, वसकं नं आः नकतिनि प्रतिमाजी, प्रतिमा सिस्टरं धयाबिज्यात मखु ला, थ्व गयापिन्त जुइगु ले। आः झीसं धाये धुन थ्व पाठेघरया क्यान्सर ला जुइ न्ह्यः हे सीके ज्यू धकाः धया, मखु ला, लक्षण मवयेवं हे सीके ज्यू धया धइले चाहिँ गज्याःपिं महिलापिन्सं चाहिँ नि झीसं जाँचय् यायेमाः ले कि, मखु ला, क्यान्सर यक्व यानाः चाहिँ क्यान्सर मजुइवं हे जिके जुइत सनाच्वंगु दु ला धयाः क्यनेमाल नि धइले गज्याःपिन्सं क्यनेमाः ले धाःसा चाहिँ नि जिं छु धाये धाःसा पाठेघरया म्हुतु सुइके दु, मखु ला, उइत जुइ फु का। मखु ला, धइले पाठेघर लिकाये धुंकूपिन्त ला जुइगु समस्या मन्त, छाय् धाःसा पाठेघर म्हुतु हे लिकाये धुंकल। यदि व पाठेघर हे लिकायेबलय् ला म्हुतु नापं लिकाइ नि, मखु ला। व लिकाःगु चाहिँ नि क्यान्सर नाप सम्बन्धित मखु, मेगु छुं कारणं यानाः चाहिँ व लिकाःगु जूसा चाहिँ नि उइत चाहिँ नि क्यान्सर जुइगु सम्भावना मरु का। तर पाठेघरया म्हुतुया क्यान्सर जुयाः व पुरा लिकाःगु जूसा चाहिँ पाठेघर लिकाये धुंकाः नं बाकिया भागं नं क्यान्सर हानं लिथ्वय् यः का ला। अथे जूलिं नं न्हाचःया प्रश्नय् चाहिँ नि सुया चाहिँ नि पाठेघरया म्हुतु दनि व मनू जोखिम का। आः उके माथि नं, मखु ला, उलि पाठेघर दुपिं महिला बिचय् नं सु जोखिम ले धायेबलय् चाहिँ नि 30 वर्ष स्वयां यक्व, मखु ला, उमेर, छाय् धाःसा व पाठेघरया क्यान्सर जुइत चाहिँ नि जुन सुरुवाती क्रम जुइगु खः नि, व चाहिँ गथे धाःसा 30 वर्षंनिसें सुरु जुइ का। 30 वर्षंनिसें दु नि, व क्यान्सरया परिवर्तन, क्यान्सर धाइगु हे छु धाःसा पाठेघरया म्हुतुइ चाहिँ कोशिका अथवा झी कण, मखु ला, झीसं कोशिका धाइ, मखु ला, व कोशिका चाहिँ अनियन्त्रित रूपं चाहिँ वृद्धि विकास जुइगु का। मखु ला, विकास धाइबलय् चाहिँ नि पोजिटिभ वर्ड जुल, तर चाहिँ गथे अनहेल्दी रूपं चाहिँ नि उकिया चाहिँ ग्रोथ जुइगु का, ग्रो जुइगु का छु। मखु ला, गुलि नर्मल रेटं वृद्धि विकास जुइमाःगु खः, अथे मजुसे चाहिँ नि अनियन्त्रित रूपं चाहिँ कोशिकाया विकास जुइगु का। ला, व विकास जुइगु क्रम चाहिँ गथे धाःसा 30 वर्षंनिसें सुरु जुइफु का। मखु ला, प्री क्यान्सर, क्यान्सरया पूर्वावस्था। आः गयापिं महिलापिन्त चाहिँ अथे अनियन्त्रित रूपं वृद्धि विकास जुइ ले धाःबलय् चाहिँ 1 नम्बर चाहिँ छु धाःसा, मखु ला, थ्व अनियन्त्रित रूपं वृद्धि विकास जुइम्ह सु ले ला, सु ले, सुनां चाहिँ ट्रिगर याइ ले, कारण छु ले धाइबलय् चाहिँ नि ह्युमन प्यापिलोमा थ्व चाहिँ भाइरसं याइगु का। थ्व भाइरस छु। व भाइरसया नां चाहिँ गथे धाःसा ह्युमन प्यापिलोमा भाइरस का, HPV का। ला, आः नां चाहिँ लुमंका तये नं एकदमै खेल दु, मखु ला, झीसं फुक्कसियां नं स्यू, HIV धइगु ला झीसं फुक्कसियां नं स्यू नि ला, HIV धइगु। थ्व चाहिँ HIV मखुसे चाहिँ HPV का, I या थासय् P का ला, ह्युमन प्यापिलोमा भाइरस धाइ का। थ्व भाइरस चाहिँ नि मुख्य कारण का, चाहिँ क्यान्सर याइगु कारण छु। अले व भाइरस चाहिँ गथे धाःसा, व भाइरस चाहिँ नि यदि पाठेघरया म्हुतु या योनि मार्गय् चाहिँ नि इन्फेक्सन यात धाःसा चाहिँ व इन्फेक्सन चाहिँ यदि वं चाहिँ निरन्तर यानाच्वन, मखु ला, भाइरस धाइपिं यो थ्व ह्युमन प्यापिलोमा भाइरस चाहिँ गथे धाःसा भाइरस छकः इन्फेक्सन जुइ धुंकाः चाहिँ नि व चाहिँ वये वन्यु, वये वन्यु यानाच्वनी का छु। गुलि धाःसा छकः इन्फेक्सन जुइ धुंकाः उइत चाहिँ हानं, मखु ला, आफै हे नियन्त्रण, आफै हे व कन्ट्रोल जुइगु चाहिँ अराउन्ड 2 इयर्स लगे जू का। तर 2 इयर्स नं अप्वः जुइक हे व वने आफै हे भगे मजू, तर कन्टिन्युअस इन्फेक्सन धाइ, पर्सिस्टेन्ट इन्फेक्सन धाइ का। पर्सिस्टेन्ट इन्फेक्सन चाहिँ नि 3 वर्ष स्यां यक्व व अन्य भाइरस अन्य च्वनाः इन्फेक्सन यानाच्वन धाःसा चाहिँ छु धाःसा व इन्फेक्सन चाहिँ नि बिस्तारै क्यान्सरय् परिणत जुइगु चाहिँ सुरु जुया वइ का छु। अथे जुया चाहिँ गुम्ह महिला HPV virus infection दु, मखु ला, इन्फेक्सन चाहिँ कन्टिन्युअस 2-3 इयर्स, मोर देन 2-3 इयर्स जुयाच्वन धाःसा चाहिँ व महिला चाहिँ पाठेघरया क्यान्सर जुइगु उइत यक्व सम्भावना दु का। एक, मखु ला, धाइले चाहिँ नि HPV virus संक्रमित महिला चाहिँ नि यक्व जोखिमय् लाः का। अले मेगु चाहिँ छु धाःसा थ्व HPV virus चाहिँ याकःचा, मखु ला, भाइरस व छौ, व HPV जक इन्फेक्सन यानाच्वंसा चाहिँ यक्व यानाः क्यान्सर याये फइ मखु का। उइत चाहिँ मेमेगु इन्फेक्सस छु नि, यौन सम्बन्धी मेमेगु इन्फेक्सन नं नाप नापं जुयाच्वंगु दु का। जस्तै झीसं इन्फेक्सन जुइबलय् चाहिँ नि चासुलय् जुइगु। थ्व हानं HPV virus चाहिँ, भाइरसं चाहिँ छुं लक्षण हे क्यनी मखु का छु। वं त्वयु पिहां वय्‌केगु, त्वयु ग्वकायु, चासुलय् जुइकेगु, क्वय् प्वाथय् पिहां, प्वाथय् स्यायु, मखु ला, स्यायु, सियु, महिनावारी अनियमित, व भाइरसं छुं हे लक्षण क्यनी मखु का। व भाइरसं चाहिँ एकदम, व भाइरस वउ नं सी मखु, वउ नं सी मखु का। इन्फेक्सनया छुं लक्षण हे दइ मखु का। मखु ला, अथे जुयाः नं थाकु छु थ्व ला। अले तर व भाइरस चाहिँ याकःचा जक क्यान्सरया परिवर्तन याये मफु का। यदि व भाइरस नाप नापं चाहिँ मेगु यौन सम्बन्धी रोगत नं दु, मखु ला, जस्तै त्वयु क्वहां वइगु जुल, झी क्ल्यामिडिया इन्फेक्सन धाइ, मखु ला, इस्ट इन्फेक्सन धाइ, झी मेडिकल टर्म नं, मखु ला, अले अथे जुयाः क्ल्यामिडिया धाइ, विभिन्न मेमेगु नं प्याथोजेन्सत दु का छु ला, अर्ग्यानिजमत दु। व नं, वं इन्फेक्सन यानाच्वंगु दुसा भाइरस नाप नापं इमिसं मिले जुयाः चाहिँ छु धाःसा क्यान्सरया सुरुवाती का ला। अथे जुयाः चाहिँ गुम्ह मनू HPV virus संक्रमण सँगसँगै मेमेगु सेक्सुअली ट्रान्समिटेड इन्फेक्सन, यौन सम्बन्धी रोगत, मखु ला, यौन सम्बन्धी संक्रमणत जुयाच्वंसा व महिला नं छु धाःसा पाठेघरया क्यान्सर जुइगु चाहिँ सम्भावना उइत नं बढे जुइ का ला। अथे धायेबलय् हानं मेगु छौ छु धाःसा थ्व HPV virus व यौन रोग नाप सम्बन्धित धाइबलय् चाहिँ झीसं चाहिँ नि यौन पासापिं जुल, मखु ला, पासापिं जुन नाप चाहिँ यौन सम्पर्क तइ ला। धइले रे यौन सम्पर्क तइपिं व्यक्तिपिं यदि थः पार्टनरया नं निम्ह स्वम्ह सेक्सुअल पार्टनर्सत दु का। हला, थः नं निम्ह स्वम्ह सेक्सुअल पार्टनर्सत दु, हानं थः पार्टनरया नं हानं निम्ह स्वम्ह दत का। अथे जुल ला नं गथे धाःसा थ्व सर्भाइकल क्यान्सर जुइगु सम्भावना यक्व दु का। तर अथे धायेवं चाहिँ झीसं छु धाःसा गुम्ह महिलाया चाहिँ पाठेघरया म्हुतुया क्यान्सर दु, व क्यान्सर जुल का उया यौन सम्पर्क याइपिं पासापिं नं यक्व दु, उया, मखुला, मिजंया पति नं यक्व दु धयाः अथे शंका कायेमाःगु चाहिँ मरु। मखुला, निम्ह दम्पति, एकदमै विश्वासिलो दम्पति, श्रीमान श्रीमती, मखुला, बोयफ्रेन्ड, गर्लफ्रेन्ड, अथे अथे छम्ह छम्ह जक्व दुम्ह विश्वासिलो कपलय् नं छु धाःसा पाठेघरया म्हुतुया क्यान्सर जुइ फु का। व धयागु मतलब, मखुला, व क्यान्सर जुइसातं हे निम्ह स्वम्ह यौन सम्पर्क याइपिं धयाः, अथे धयाः चाहिँ शंका याये माःगु मरु, तर जुइगु सम्भावना यक्व दु खः, तर विश्वासिलो कपलय् नं जुयाच्वंगु दु का। अले व लिपा चाहिँ मेगु हानं, मेगु गयापिं, मखुला, झी महिलापिन्त, मिसापिन्त चाहिँ क्यान्सरया सम्भावना दु ले धाइले चाहिँ 3 नम्बरया धाये नं 4 नम्बरय् चाहिँ झी सुर्तीजन्य पदार्थ का। मखुला, झी सिगरेट स्मोकिङ जुल, मखुला, यक्व यानाः चाहिँ नि निकोटिन कन्टेनिङ, मखुला, थ्व स्मोकिङत जुल, न्ह्यागु नं का, मखुला, निकोटिन कन्टेनिङ आः ला थौंकन्हय् विभिन्न दु नि ला, त्वनेगु सिगरेट जुल थथे। अयागु सेवन याःपिन्त नं चाहिँ पाठेघरया म्हुतुया क्यान्सरया जुइ फु का। आः जस्तै गुलिं गुलिं पाठेघर थ्व चुरोट त्वनीपिन्त ला फोक्सोया जक क्यान्सर जुइगु छाय् धुवां ला फोक्सोय् वनी, मखुला। तर पाठेघरया क्यान्सर गथे यानाः जुल धाइबलय् चाहिँ नि डिफरेन्ट मेकानिजम्सत दु का। छु अथे जुयाः चाहिँ पाठेघरया म्हुतुया क्यान्सर जुइगु one of the risk factors, मखुला, जुइगु सम्भावना छुकिं नं बढे धाःसा चाहिँ थ्व सुर्तीजन्य पदार्थया सेवन यानाः का। फर इक्जाम्पल, सिगरेट स्मोकिङ, टोब्याको जुल, मखुला, डिफरेन्ट व जुल का। अले हानं, अले मेगु चाहिँ, मेगु कारण चाहिँ छु धाःसा, गुम्ह महिला, गुम्ह मिसा, गुम्ह झी तताकेहेँपिनि चाहिँ गथे धाःसा रोग नाप ल्वाये फु क्षमता दइ नि, रोग, झी जिउ बमलाःपिं, मखुला, इम्युनिटी पावर कम जूपिं ला, इपिं महिलापिन्त नं पाठेघरया म्हुतुया क्यान्सर जुइगु सम्भावना यक्व दु। अथवा व भाइरसं चाहिँ नि, व भाइरस गुम्ह महिलाया चाहिँ रोग नाप ल्वाइगु थ्व रोग प्रतिरोधात्मक क्षमता कम जुइ, अयापिं मिस्तय्त नं थ्व भाइरसं चाहिँ क्यान्सर याइगु सम्भावना यक्व दइ का। मखुला, धाइबलय् अथे जुयाः नं झीसं चाहिँ नि आः जिउ बल्लाकेत गथे यायेमाल धाःसा मेगुबलय् चाहिँ नि झी वजन, मखुला, झी मोटापन, आः ला झीसं सिये धुंकल, मोटोपन जुइगु, ओभरवेट जुइगु, व छगू नं छु धाःसा रोग नाप चाहिँ ल्वायेगु क्षमता उकिं नं कम यानाबी का। अथे जुयाः चाहिँ आइडियल वेट, मखुला, BMI धाइ झीसं, बडी मास इन्डेक्स धयाः धाइ झीसं धाइले ल्वंके मज्यू का। अले मेगु चाहिँ छु जुल धाःसा चाहिँ नि झी डायबिटिज, उकिं चाहिँ झीगु शरीरत चाहिँ दुर्बल यानातःगु ल्वय्त का। जस्तै डायबिटिज जुल का, मेगु खला डायबिटिज। अथे जुइबलय् नं छु धाःसा रोग नाप लडय् यायेगु क्षमता कम जुइ, अले अथे जुयाः HPV भाइरसं चाहिँ नि अन्य यानाः चाहिँ नि क्यान्सर याइगु सम्भावना बढी जुइ का। अले अथे यानाः चाहिँ गुपिन्सं चाहिँ रोग नाप लडय् यायेगु क्षमता कम याइगु चाहिँ वासः नयातःपिं, फर इक्जाम्पल, मखुला, झीसं चाहिँ किडनी ट्रान्सप्लान्ट याये धुंकूपिनि वासः नयाच्वनेमाः खला। अले गुलिं गुलिं रोग हे दु, स्टेरोइड धयागु दु ला, स्टेरोइड धयागु वासः नयाच्वनेमाः। अजाः अजाः वासः नयाच्वनीबलय् नं रोग नाप लडय् यायेगु क्षमता कम जुयाच्वनी, अयापिन्त नं थ्व HPV भाइरसं चाहिँ क्यान्सर याये फु का। अले मेगु छगू चाहिँ छु धाःसा न्हाचः धाये धुन सेक्सुअली ट्रान्समिटेड इन्फेक्सन, यौन, मखुला, रोग धाइले झीसं स्यू नि HIV ला, HIV जूपिं महिलापिन्त नं थ्व HPV भाइरसं चाहिँ नि क्यान्सर याये फु का। अले थ्व मुख्य कारण HPV खः, मखुला, तर HPV चाहिँ नि भाइरस दयेवं हे क्यान्सर याइ धयागु मरु, तर नकतिनि धयागु दु नि कारणत, थ्व कारण दतले चाहिँ व भाइरस चाहिँ गथे धाःसा पर्सिस्टेन्ट इन्फेक्सन जुयाच्वनी, अले व भाइरसं चाहिँ न्हाचः धयागु लिस्टया कारणत व चूलाइबलय् चाहिँ इमिसं चाहिँ क्यान्सर याये फु का। सो, उकिं थ्व भाइरस चाहिँ हानं गथे यानाः झीत संक्रमण जुइ ले थ्व भाइरस? थ्व भाइरस ज्यूलय्, मखुला, यौनाङ्गय् गथे वनी ले धाइबलय् चाहिँ नि थ्व छुं फोहोर यानाः अथे यानाः मखु, मखुला, थ्व चाहिँ गथे धाःसा यौन सम्पर्कं सरे जुइ रोग का हला। यौन सम्पर्कं सरे जुइ रोग। अले थ्व छौ चाहिँ, थ्व धायेबलय् ला झी ग्याये नं फु का। अले यदि सुं नाप छकः यौन सम्पर्क याये लात या निकः याये लात धाइले 90% स्योर कि व भाइरस दये दइ का। धाइले व दकले कमन का छु थ्व सेक्सुअली ट्रान्समिटेड इन्फेक्सन मध्ये दकले कमन चाहिँ एचपिभी का। हला? दकले कमन। धाइले चाहिँ झीसं चाहिँ छम्ह मनूके, मखुला, यौन सम्पर्क जुइ धुंकूम्ह छम्ह महिला या पुरुषके चाहिँ, मखुला, जिन्दगी चाहिँ नि एचपिभी इन्फेक्सन मजू धाइगु कम हे दइ का। मखुला, छकः न छकः उइत एचपिभी जुइ धुंकी का छु। तर उ किसिमं जू जूसा क्यान्सर ला फुक्कसित जुइमाः, मखुला, कमन ला खः, तर सकसितं ला मजू नि। धाइले एचपिभी भाइरस दयेवं हे क्यान्सर जुइगु चाहिँ मखु का, हानं जिं दोहोरे या। न्हाचः धाइगु कारणत चूलात लायेगु चाहिँ जुइ का। मखुला, अले थ्व एचपिभी भाइरसया हानं लक्षणत ला मरु। मखुला, अले बांलाःगु खँ, बांमलाःगु चाहिँ छु धाःसा व लक्षण दइ मखु। बांलाःगु खँ चाहिँ छु धाःसा थ्व भाइरस चाहिँ गथे धाःसा हानं थः वइ, थन तुं हे आफै हे वनी का। छुकिं उइत पिछ्वइ ले धाःसा जिउ बलियो जुल ला। मखुला, जिउ बलियो, थःयो शरीरय् चाहिँ लडे यायेगु क्षमता, रोगयो प्रतिरोधात्मक क्षमता बढे जूसा बडीयो इम्युन सिस्टम हे दु नि उइत चाहिँ क्लियर याना छ्वइ का, आफै हे क्लियर याना छ्वइ का। सो वान एन्ड ओन्ली झीसं चाहिँ प्रिभेन्ट यायेगु खःसा चाहिँ गथे धाःसा कि त यौन सम्पर्क मयाःपिं हे जुइमाल, मखुला, तर विवाह जुइ धुंकाः ला व छौ ला नर्मल प्रक्रिया खः, मखुला, व ला धइगु सम्भव जुइ मखु विवाहित जीवनय्। तर आः झीसं चाहिँ विवाहित महिला या पुरुषं चाहिँ गथे यानाः थ्व भाइरसत कन्ट्रोल यायेगु ले धाइबलय् चाहिँ नि रोग नाप लडे यायेगु क्षमता वृद्धि यानाः चाहिँ व यायेगु जुल। अले न्हाचः धाइगु चाहिँ रिस्क फ्याक्टर्सत दु नि, गथे गथे मेमेगु कारणत दु नि, व चाहिँ झीसं चाहिँ एभोइड यायेगु का। ला, अले फतलिं फतले चाहिँ झीसं चाहिँ गथे धाःसा कन्डमयो प्रयोग यायेगु का। ला, कन्डम प्रयोग यानाः चाहिँ नि झीसं चाहिँ एचपिभी भाइरस जुइ मखु हे धाइगु ला मरु, तर कन्डम प्रयोग यानाः चाहिँ 99% चाहिँ झीसं चाहिँ मेगु यौन रोग सम्बन्धी चाहिँ प्रिभेन्ट याये फु का। मेगु रोग, यौन रोग, एचपिभी बाहेक मेगु यौन रोग प्रिभेन्ट यायेवं हे छु धाःसा थ्व एचपिभी अलोन याकःचा इन्फेक्सन जुयाः चाहिँ पाठेघरयो म्हुतुयो क्यान्सर चाहिँ याये फइ मखु का। व चाहिँ मेमेगु कारण नं चूलाकेमाः का। सो अथे जुयाः चाहिँ नि प्रत्येक महिला गुके कि पाठेघरयो म्हुतु दु, यौन सम्पर्क जुयाच्वंगु दु, मखुला, अयापिं सकलें महिलापिं चाहिँ गथे धाःसा पाठेघरयो म्हुतुयो क्यान्सरयो जोखिमय् लाः का। ला, व अले मेगु चाहिँ छु यायेमाल धाःसा उलि मध्ये नं हानं यक्व जोखिमय् सु लाः धाःसा पाठेघरयो म्हुतुयो क्यान्सरयो सम्बन्धी जाँच चाहिँ समय समयले याना मतःपिं महिलापिं का। मखुला, थुकेइले चाहिँ झीसं चाहिँ गथे धाःसा लक्षण विहीन, लक्षण दु मखु धाइले चाहिँ झी महिलापिन्सं चाहिँ छु धाःसा थुके नि थ्व एचपिभी भाइरस इन्फेक्सनयो लक्षण दइ मखु, मखुला, पाठेघरयो म्हुतुयो क्यान्सर जुइ पूर्वावस्थायो नं लक्षण दइ मखु धाइगु सीकाः चाहिँ थः चाहिँ गथे धाःसा समय समयले चाहिँ जाँच याका च्वनेमाः का छु। मखुला, उकेयो पाठेघरयो म्हुतुयो क्यान्सर जुल कि मजुल, जुइगु सम्भावना दु कि मरु, अथवा जिके भाइरस संक्रमण दु कि मरु धइगु चाहिँ डिफरेन्ट टेस्टत दु का छु, विभिन्न जाँच यायेगु दु नि तरिकात दु का। अले उके छौ न छौ किसिमं जाँच याका तल, तया चाहिँ रिजल्ट नर्मल वल जूसा चाहिँ व चाहिँ गथे धाःसा छुं समय, मखुला, टक्क चाहिँ उइत चाहिँ छु धाःसा, ए जि थ्व टेस्ट यानागु दु, थ्व टेस्टय् चाहिँ नेगेटिभ वःगु दु, जि नेगेटिभ धाइले चाहिँ थुलि वर्ष तक चाहिँ जितः चाहिँ क्यान्सर जुइगु सम्भावना चाहिँ कम हे दु धया चाहिँ झीसं चाहिँ अराउन्ड 80-90% चाहिँ ढुक्क जुइ थाय् दु का छु। धाइबलय् चाहिँ नि महिला गु चाहिँ यौन सम्पर्क जुयाच्वंगु दु, पाठेघरयो म्हुतु पाठेघर थःके दनि व पाठेघरयो म्हुतुयो जाँच, मखुला, नियमित तरिकां याना मतः अजापिं महिलापिं चाहिँ नि पाठेघरयो म्हुतुयो क्यान्सरयो जुइगु सम्भावना इपिं महिलातय्के चाहिँ यक्व हे दइ। हजुर। डाक्टर साहब, अले आः व, मतलब जाँच यायेगु चाहिँ नि इयरली, मतलब गुलि वर्ष दत धायेगु झीसं गाइनेकोलोजिस्ट अथवा गनं वनाः व प्याप स्मियर धाःगु नं थुके वइ जुइ नि ला। उके बारे नं भचा धयाबियादिल। अले अथे थ्व एचपिभी भाइरस धकाः धयादिल नि, थ्व भ्याक्सिनया नां नं HPV vaccine धकाः नं झीसं न्यना। व आः गयापिसं काये ज्यू, मला, झीसं न्ह्याम्हेस्यां नं काये ज्यू कि मज्यू, अप्वः यानाः ब्याहा मजूपिसं काये धकाः नं न्यना वयाच्वंगु दु, मला। मस्तय्त बीकूसा बांलाः रे, थौंकन्हय् ला स्कुल स्कुलय् नं क्याम्पेन चले यानाच्वंगु नं जुल, मला। अथे जुयाः उकिया बारे नं भचा धयाबिज्यात। ज्यू। आः मखु ला, आः धाइले चाहिँ नि झीसं चाहिँ नि पाठेघरया म्हुतुया क्यान्सर चाहिँ नि मजुइकेत छु यायेमाः? मखु ला, व हे जुल का, खः ला, प्रश्न। मजुइकेत चाहिँ झीसं चाहिँ गय् यायेमाल ले धाःबलय् चाहिँ नि नकतिनि धाइथें जाँच यानाच्वनेमाल का। ला, पाठेघरया म्हुतुया जाँच यानाच्वनेमाल। आः फर्स्ट चाहिँ जाँच सुइत यायेबलय् धाइले न्हाचःयापिं 30 वर्ष स्यां, 30 वर्ष र 30 वर्ष च्वय् च्वंपिं सम्पूर्ण महिलापिं, मखु ला, यौन सम्पर्क जुइ धुंकूपिं महिलापिं, खः ला, इमिसं चाहिँ जाँच यायेगु जुल का। आः छु जाँच यायेगु, गन वनाः जाँच यायेगु, गुबलय् गुबलय् जाँच यायेगु ले धाइबलय् चाहिँ गथे यायेगु धाःसा, थुके चाहिँ आः न्हूगु, मखु ला, झी WHO, world health अर्गनाइजेसनं चाहिँ नि सकसितं नं आः दकलय् बांलाःगु टेस्ट छु ले धयाः धाःसा चाहिँ व हे पाठेघरया म्हुतुया क्यान्सर याइम्ह कारक तत्व जुन HPV, मखु ला, HPV थःगु शरीरय् दु कि मदु, मखु ला, व कारक तत्व दु कि मदु धयाः जाँच यायेगु का। व टेस्टया नां चाहिँ HPV test का। ला, HPV test धाइले पाठेघरया म्हुतुया क्यान्सर याइम्ह भाइरस जिगु शरीरय् दु कि मदु धयाः जाँच यायेगु। व टेस्टया नां झीसं दकलय् याद याना तयेमाः नि, HPV test का। ला, 1 नम्बरया टेस्ट। आः व टेस्ट चाहिँ गथे यायेगु ले धयाः धाइबलय् चाहिँ नि, व टेस्ट चाहिँ नि आः यायेत चाहिँ नि झी गाइनोकोलोजिस्ट थाय् वनेगु, मखु ला, व यायेगु छगू तरिका दु ला। अले मेगु चाहिँ छु धाःसा, आः तुं जिं फुक्कसित, मखु ला, छगू जनचेतना, छगू सूचना थें नं खः, झी गभर्मेन्ट, मखु ला, झी सरकारं चाहिँ गथे धाःसा वर्षय् चाहिँ यक्व HPV टेस्टया क्याम्प यानातःगु दु। क्याम्प थाय् थासय्, समय समयले त्वाः त्वाःले चाहिँ याना वयाच्वंगु दु। छुं जुयाः सुनानं ततातःकें, मखु ला, पिन्सं चाहिँ HPV test याकाच्वंगु दु नि, क्याम्प जुयाच्वंगु नि, गभर्मेन्टं याकाच्वंगु या छुं प्रोजेक्टं यानाच्वंगु दु, छुं संस्थां यानाच्वंगु दु धायेबलय् चाहिँ व मौका चाहिँ झीसं गुमे याये मज्यू का। खः ला, HPV test. छाय्धाःसा आःतले दकलय् बांलाःगु टेस्ट, अःपु टेस्ट व का ला। अले मेगु चाहिँ छु धाःसा झीसं छुं जुयाः चाहिँ नि थ्व प्राइभेट क्लिनिकय् वंसा चाहिँ उकेयु कस्ट, मखु ला, कस्ट चाहिँ 3500 नं 7000 तक तुयाच्वनी का ला। अले गभर्मेन्ट एफिलिएटेड हस्पिटलय् चाहिँ 1000 नं, मखु ला, 1500 तक जुयाच्वनी का। थ्व छगू ठीक हे का छु, तर गभर्मेन्टयु क्याम्पय् चाहिँ फ्री नं याना जुयाच्वंगु दु का। फ्री धायु मतलब चाहिँ नि क्वालिटी कमाउ चाहिँ मखु। तर चाहिँ बांलाउ जुया चाहिँ सु छम्हेस्यां चाहिँ फन्ड याना हे दु नि, उकेत यानाच्वंगु जुल का। आः थ्व HPV टेस्टय् चाहिँ नि हानं बांलाउ चाहिँ छगू छु धाःसा, झी जाँचय् याकः वनीबलय् डाक्टरं, मखु ला, झी पेल्भिक एक्जामिनेसन धाइ छगू पोजिसनय् च्वनेमाल। झी मछाः मजुइक डाक्टरत चाहिँ झीयु, मखु ला, मिसा ल्वय्‌यु बारे क्यनीबलय् आकन ततातःकेंपिं ला झीसं चेक याकेयु अनुभव दु। धाइले भचा गुलें मछाः का छु, क्यनेले मछाली का। थ्व HPV test चाहिँ गथे धाःसा डाक्टरं हे स्याम्पल काये माः धयु मखु का छु। थुके चाहिँ छु स्याम्पल कायेगु ले धाइले चाहिँ झी योनि चाहिँ छगू चिधंगु चाहिँ झी स्वाब धाइ उकेत, फर इक्जाम्पल, स्वाब धायेबलय् झी गुलिं गुलिं झी न्हाय्पनय् कुली नि ला, इयरबड थें जुइ, व न्हाय्पनय् कुलियु ठ्याक्क अजाः वय्क, तर भचा ताःहाकःगु जुइ का, कटनयु टिप दइ। व स्वाब चाहिँ झीसं चाहिँ महिनावारी जुयु थासय् चाहिँ बिस्तारं दुछ्वया चाहिँ अनयु चाहिँ लः, अनयु चाहिँ ति भतिचा कायेगु का छु। कयाः चाहिँ व हे ति चाहिँ जाँचय् यायेगु का। थ्व भाइरस दु कि मदु धयु। अले व हे झी सिन्काय् व कटन टिप दु, जुन स्वाब धकाः धाइ। व स्वाब चाहिँ झीसं क्लिनिकय् डाक्टरं हे कायु जुल, मखु ला, झीसं प्यान्टी खोले याना, झी अन्डरगार्मेन्ट त्वःता डाक्टरं हे छगू औजार दुछ्वया झीसं भतिचा अप्ठ्यारो जुइ व कायेगु जूसा HPV test हानं मेगु चाहिँ छु धाःसा झी नर्सं, डाक्टरं का छं आफै हे नं का नि थुकथं थुकथं धयाः स्यन लायेगु कि थः हे नं हानं टोइलेटय् वनाः दइ नि, थःम्हं हे काये फु का छु व चाहिँ। मखु ला, थःम्हं हे नं काये ज्यू का धाइबलय् यदि सुं ततातःकेंपिनि डाक्टरत क्यने मछाः, अथे जूसा चाहिँ व थःम्हं नं काये ज्यू। थौंकन्हय् गभर्मेन्टं चाहिँ क्याम्प चले यानाच्वंगु सेल्फ एक्जामिनेसन धाइगु छु, सेल्फ स्याम्पलिङ, सेल्फ स्याम्पलिङ, थःम्हं हे सेल्फ कलेक्ट यायेगु ला। आः जिमि धुलिखेल हस्पिटलया प्रोग्रामय् चाहिँ छु याना चाहिँ जिमि छेँय् छेँय् छ्वयाबियो का थ्व ट्युब दु नि, स्याम्पल कलेक्ट याये, अले वना थःम्हं हे क्वथां कया है, अले अन क्लिनिकय् ब्यू वइ का ला, ल्याबय् ब्यू वइ का। सो HPV test चाहिँ अजाः वइ का। डाक्टरं नं काये ज्यू, थःम्हं हे नं काये ज्यू का। थःयु छेँय् हे च्वना हे नं, थःयु हे टोइलेटय् नं इन्स्ट्रक्सन ब्यूगु छ का। थ्व HPV test धाइ का, मखु ला। थ्व HPV test चाहिँ छु धाःसा, यदि छकः नेगेटिभ वल धाःसा, झीसं लिपा हानं टेस्ट चाहिँ 5 वर्षय् जक याकूगु सगाः का। ला, थ्व चाहिँ एकदम हाइली रिकमेन्डेड टेस्ट का। अले मेउ टेस्ट चाहिँ छु धाःसा, मेउ टेस्टयु नां चाहिँ प्याप टेस्ट का। ला, थ्व प्याप टेस्ट धाइबलय् चाहिँ नि, थ्व चाहिँ थःम्हं हे टेस्ट याये मज्यू, स्वाब काये मज्यू, स्याम्पल काये मज्यू। थ्व चाहिँ क्लिनिकय् नै वना डाक्टरं चाहिँ नि, व स्वाब लः तिकया चाहिँ नि, भाइरस, न्हाचःयु चाहिँ HPV test virus दु कि मरु धयु रिपोर्ट वइ। आः थ्व प्याप टेस्ट धाइबलय् चाहिँ नि डाक्टरं हे थन लःयु, मखु ला, पाठेघरयु म्हुतुइ चाहिँ नि दयाच्वंगु लः भतिचा ठ्याक्क, मखु ला, छौ सामान औजारं इया काइ, अले व चाहिँ ल्याबय् चाहिँ प्याथोलोजी या साइटोलोजिस्ट धया धाइ, उके हे विशेषज्ञ ला, वं हे चाहिँ छु धाःसा माइक्रोस्कोपय् स्वइ का। माइक्रोस्कोपय् छु स्वइ ले धाःसा चाहिँ नि, यदि भाइरस, मखु ला, दयाच्वंसा चाहिँ छु धाइ, पाठेघरयु म्हुतुयु कोशिका, मखु ला, सेल्स धाइ, कण धाइ, उके चाहिँ नि व क्यान्सरयु चाहिँ नि परिवर्तन वः कि मवः, व कणय्, व सेल्सय्, मखु ला, व कोशिकाय् धया चाहिँ माइक्रोस्कोपं एक्जामिनेसन याइ का। थ्व चाहिँ एकदम बांलाउ टेस्ट खः, तर चाहिँ गथे धाःसा हस्पिटलय् वनेमाल, थुके रिजल्ट चाहिँ वय्कत ताउ माजुल, मखु ला, व थ्व प्याप टेस्ट का। आः थ्व प्याप टेस्ट नं 5 वर्षय् छकः याकूसा ला गाः खः, मखु ला, तर थुके चाहिँ यक्व याना चाहिँ गथे धाःसा फल्स नेगेटिभ धाइ का छु, मखु ला, फल्स नेगेटिभ धाइबलय् चाहिँ गुलिं गुलिं चाहिँ खने मदय् का। खने दःसां नं छु धाःसा, रोगय् दयाच्वंसां, प्रिक्यान्सर, पाठेघरयु म्हुतुयु क्यान्सरयु चाहिँ पूर्वावस्थाय् दःसां नं छकः निकः चाहिँ गथे धाःसा, मनूयु मिखा नं खः, मखु ला, छु मखनी अथवा अनुभवीम्ह मस्वः खय्, खला। अले गुलिं गुलिं चाहिँ संक्रमण, मेमेउ संक्रमण, यौन रोग सम्बन्धी संक्रमण जुयाच्वं, उकेयु कोशिका हे ढाके याना चाहिँ नि, यो प्रिक्यान्सरयु कोशिका खने मदयाच्वनी फु, मखु ला। आः उलिमछि व इन्फेक्सनयु बिचय् छौ निउ कोशिका चेन्ज जूसा व मिस जुइ फु। अले दःसां नं छु धाःसा मरु धया चाहिँ रिपोर्ट चाहिँ नि मिसलिड जुइ फु का। टेस्टय्, प्याप टेस्टय् ला। तर प्याप टेस्ट चाहिँ बांलाउ टेस्ट खः। यदि व टेस्ट चाहिँ नि एकदम दक्षम्ह साइटोलोजिस्ट, प्याथोलोजिस्टं व माइक्रोस्कोपिक एक्जामिनेसन याः धाःसा, मखु ला, अथे जूसा जुल का। अले मेउ टेस्ट चाहिँ गथे धाःसा, थ्व निगू नं टेस्ट चाहिँ भतिचा एक्सपेन्सिभ, दकले एक्सपेन्सिभ HPV test जुल, अन एक्सपेन्सिभ थ्व प्याप टेस्ट जुल, अले मेउ चाहिँ VIA test का। VIA धइले visual inspection with acetic acid धाइ का। उके चाहिँ गथे धाःसा, उके चाहिँ डाक्टरं हे यायेमाः अथवा VIA trained झी नर्सेस त नेपालय् चाहिँ एकदम बांबांलाःपिं नर्स, एकदम ट्रेन्ड नर्सेस त दु का। VIA याइपिं हे नर्स त दु का। व अन वय्कः नर्सपिन्सं हे थःम्हं हे छु धाःसा, व पोजिसनय् च्वना, मखु ला, महिलायात पोजिसनय् तया, गाइनोकोलोजिकल एक्जामिनेसन याना चाहिँ अन हे इमिसं चाहिँ छौ एसिड चाहिँ पेन्ट याना चाहिँ नि पाठेघरयु म्हुतुय् चाहिँ इमिसं छौ एसिड पेन्ट याइ, अले रंग चेन्ज जू कि मजू धया स्वया चाहिँ नि अन इमिसं चाहिँ नि ए पाठेघरयु म्हुतुइ चाहिँ क्यान्सरयु लक्षण अथवा क्यान्सर जुइत्यंगु लक्षण दु कि मरु धया चाहिँ इमिसं चाहिँ नि व चाहिँ अनुमान याइ का। अले अनुमान यदि अनुमान जू, पाठेघरयु क्यान्सर जुयु सम्भावना खने दु जूसा चाहिँ इमिसं अन छकूचा लालि काइ का ला, त्यना बायोप्सी काइ का। सो डिफरेन्ट थ्व तीनवटा टेस्ट चाहिँ नि मोस्ट कमन टेस्ट का ला। थुके मध्ये चाहिँ दकले रिकमेन्डेड टेस्ट चाहिँ HPV test खः, मखु ला, HPV test, अले चाहिँ नि थ्व साइटोलोजी टेस्ट का। हजुर, अले एकदमै जितः चाहिँ रिपोर्ट 100% हे जि ढुक्क जुइमा धया धाःसा चाहिँ HPV नं टेस्ट याउ, थ्व साइटोलोजी प्याप टेस्ट नं याउ का, निगू नं नापं याउ का ला। थुकथं चाहिँ नि झीसं याउ। अले थ्व महिलात चाहिँ HPV test याये ज्यू कि, प्याप टेस्ट याये ज्यू कि, VIA याये ज्यू, व चयन यायेबलय् चाहिँ यदि गाइनोकोलोजिस्ट, मखु ला, स्त्रीरोग विशेषज्ञ अथवा सुइथाय् क्यं वन, व डाक्टर साहब चाहिँ नि दक्षम्ह जुल धाःसा चाहिँ वं चाहिँ मिस मजुइक दइ नि, उइत चाहिँ रेकमेन्ड याइ का छु, छं थ्व टेस्ट या, थ्व टेस्ट या, थ्व टेस्ट या। मखु ला, आः थ्व चाहिँ नि गथे जुल, पाठेघरया म्हुतुया क्यान्सर मजुइकेत चाहिँ नि न्ह्यवः हे, मखु ला, जुइ न्ह्यवः हे पत्ता लगे या, पत्ता लगे यानाः चाहिँ यदि पोजिटिभ खने दःसा टाइमय् ट्रिटमेन्ट यात, ट्रिटमेन्ट यात धाःसा ला प्रिक्यान्सर अथवा क्यान्सर पूर्वावस्थाया ट्रिट यात धाःसा ला क्यान्सर जुइ हे मखुत, मखु ला, सम्भावना अथे जुइगु जुल का। आः हानं मेगु चाहिँ छु जुल धाःसा मचाबलय्, मखु ला, झी मचाबलय्, मखु ला, टिनेजर धाइ कि 9 वर्षंनिसें 14 वर्ष अथवा 15 वर्ष धाइ कि 14 वर्ष धाइबलय् चाहिँ 14 वर्ष धाइबलय् 14 वर्षय् जि थुसी थ्यन अथवा 14 वर्षय् च्वनाच्वन, 14 वर्ष फुनाः 15 थ्यन धाइ नि, अन थाय् जुइबलय् चाहिँ WHO नं चाहिँ गथे धाःसा बाइ 15 इयर्स धाइगु छु, बाइ 15 इयर्स अफ एज। उकेत चाहिँ झीसं 14 वर्ष धाःसां ज्यू, 15 वर्ष, मखु ला, थियाच्वन धाःसां ज्यू खः। 9 वर्षंनिसें 15 वर्ष एज दुपिं, मखु ला, झी किशोरीपिन्त चाहिँ गथे यायेगु ले धाःसा इमित चाहिँ भ्याक्सिन बियु का। छुकिया भ्याक्सिन धाःसा HPV vaccine का। HPV vaccine चाहिँ न्ह्यवः हे बियातल धाःसा चाहिँ छु धाःसा थुपिं किशोरीपिं लिपा, मखु ला, विवाह जुइ धुंकाः अथवा यौन सम्पर्क जुलसा यदि भ्याक्सिन कयातःसा छु धाःसा न्ह्यवः हे दइ नि, झी वार याइबलय्, मखु ला, न्ह्यवः हे पुलिसत अलरेडी च्वनाच्वंगु दुसा छु जुल, आक्रमण याये मफुत नि, मखु ला। अथे थें तुं चाहिँ नि डिफेन्स मेकानिजम का ला। थ्व चाहिँ भाइरसया HPV vaccine बियातल धाःसा चाहिँ लिपा यौन सम्पर्क जुइबलय् चाहिँ HPV यदि इन्फेक्टेड पर्सन चाहिँ नाप यौन सम्पर्क याये लाःसा, मखु ला, छु जुल, भ्याक्सिनं चाहिँ उइत प्रोटेक्ट याइगु जुल का। धाइले इन्फेक्सन हे मजुइगु जुल नि, मखु ला, HPV हे इन्फेक्सन हे मजुइगु वं ला थुके क्यान्सर ला जुइ हे मखुत। मखु ला, धाइले चाहिँ प्राइमरी प्रिभेन्सन धाइका। उके मस्तय्त 14 वर्षदेखि 15 वर्ष, मखु ला, झी नेपालय् चाहिँ गथे यात 14, मखु ला, 14 वर्षपिन्त धाल नि 6 क्लास तक पिं मस्तय्त चाहिँ भ्याक्सिनेसन सुरु याःगु दु का छु। झी नेपालय् भचा लिपा सुरु जुल खः, विश्वया, मखु ला, 135 वटा देशय् चाहिँ गथे धाःसा भ्याक्सिन सुरु जुइ धुंकल छु। नेपालय् चाहिँ थौंनिसें भ्याक्सिन सुरु जुल का। आः थ्व भ्याक्सिन हानं एकदम ठीक हे का। हला, छौ भ्याक्सिनया 3000निसें 6000 का, छौ भ्याक्सिनया। हला, आः व अयाउ ठीक हे भ्याक्सिन चाहिँ गभर्मेन्टं चाहिँ फ्री बियाच्वंगु दु का। हला, वर्षय् छकः छकः। धाइले थुसिया नं सुरु जुइ धुंकल। हला, सायद फुत नं जुइ। र छौ छौ सिजनय् बियु दु का। लास्ट इयर नं बिल, मखु ला, लास्ट इयर ब्यूबलय् चाहिँ थ्व 9 वर्षंनिसें 14 वर्ष तक पिं किशोरीपिं चाहिँ झी नेपालय् दु नि, पूर्णिमा सिस्टर, 94% ला, थुलि उमेरपिं किशोरीपिन्त कभर याःगु छु। धाइले व छौ सक्सेसफुल सर्भाइकल क्यान्सर प्रिभेन्सनया छौ अभियान का। नेपाल वान अफ the दु नि best country for the successful vaccination ला, थ्व याःगु दु का। धाइले आः छोटकरीं धायेमाःसा पाठेघरया म्हुतुया क्यान्सर चाहिँ गथे यानाः मजुइकेगु धाःसा मचाबलय्, मखु ला, 9 वर्षंनिसें 14 वर्षपिन्त चाहिँ भ्याक्सिनेसन यायेगु का, HPV vaccine बियु का, मखु ला। अले व उमेर नाघे जुइ धुंकल, मखु ला, जुल लाय्क चाहिँ छु ला स्क्रिनिङ यायेगु का। हला, स्क्रिनिङ एज गुबलय् धाइले चाहिँ 30 इयर्स अबभ चाहिँ सुरु हे यायेगु जुल। आः 30 इयर्स बिलोपिन्त छु यायेगु ले, ब्याहा जुइ धुंकल धाये कि 22 वर्षय् ब्याहा जुल धाये का। 30 भ्याक्सिनेसन एज ला मजूनि, ए सरी, थ्व स्क्रिनिङ एज ला मजूनि, तर भ्याक्सिन एज नं कटे जुइ धुंकल का। थिमित छु यायेगु ले धाइबलय् चाहिँ नि उकेत थथे यायेगु धयामत। तर स्क्रिनिङ चाहिँ यायेगु का। मखु ला, जस्तै विवाह जुइ धुंकल या शारीरिक सम्पर्क जुइ धुंकल ला चाहिँ इमित चाहिँ नि स्क्रिनिङ यायेगु। स्क्रिनिङ धाइबलय् चाहिँ जाँच यायेगु। जाँच इमित 30 इयर्स कमय् चाहिँ नि छु टेस्ट बांलाः ले धाइबलय् HPV test चाहिँ इमित यायेगु मखु का। इमित चाहिँ साइटोलोजी टेस्ट यायेगु का, प्याप टेस्ट यायेगु का। ला, व यायेगु जुल का। सो, उकिं चाहिँ नि जि पाठेघरया म्हुतुया क्यान्सरया बचय् जुइत स्क्रिनिङ याये माः कि म्वाः, जि जाँच याये माः कि म्वाः, यदि याये माःसा छु टेस्ट याये जितः बांलाः धयागु चाहिँ नि व सल्लाह चाहिँ गथे यायेमाः, झीसं विभिन्न, मखु ला, सञ्चार माध्यमत दु, युट्युब दु, मखु ला, झी गुगल याये ज्यू, व याये ज्यूसा अझ उकिं अझ कन्फ्युज याःसा चाहिँ झीसं चाहिँ गाइनोकोलोजिस्ट चाहिँ, मखु ला, अनुभवी गाइनोकोलोजिस्ट नाप चाहिँ झीसं सम्पर्क तयेमाः। आः मेगु हानं वइ भ्याक्सिन। छाय् धाःसा झीत चाहिँ नि 15 वर्ष कटे जुइ धुंकाः झी छु भ्याक्सिन काये मजिल ला ले सा धाःसा व मखु का। भ्याक्सिन चाहिँ गथे धाःसा बांलाः चाहिँ नि यौन सम्पर्क याये न्ह्यः, धाइले एचपिभी झीगु शरीरय् इन्फेक्सन याये न्ह्यः हे, मखु ला, झीसं भ्याक्सिन कायेगु बांलाः जुल। उकिं नं व एजय् उकिं धाःगु खः, छाय् धाःसा 15 वर्ष क्वय् लिपा न्ह्यः ला ब्याहा याइ मखु नि, मखु ला। आः बाल विवाहया प्रचलन ला मदये धुंकल नि। सो झीसं छु एज्युम याइ ले धाःसा चाहिँ 15 वर्ष कमयाम्ह किशोरी ला ब्याहा जुइ मखु नि धयागु व हिसाबं व उकी शारीरिक सम्पर्क मजू नि। अथवा शारीरिक सम्पर्क मजू नि धयागु हे एचपिभी इन्फेक्सन उइके मजू नि धयागु हिसाबं यानाः चाहिँ उइत चाहिँ भ्याक्सिन ब्यूगु जुल का। अले आः व एजं नं च्वय् वने धुंकल, तर शारीरिक सम्पर्क मजू नि उया, अथवा विवाह मजू नि धाःसा वं नं भ्याक्सिन काये ज्यू का। डब्ल्युएचओं नं छु धयातल, 25 वर्ष कम जूपिन्त नं भ्याक्सिन काये ज्यू धकाः। उकिं व नं बांलाः, तर गभर्मेन्टया कभरेज, गभर्मेन्टं जुन भ्याक्सिनेसन, इम्युनाइजेसन कार्यक्रम याःगु दु नि, उकी चाहिँ नि 15 वर्ष यां च्वय्‌पिन्त चाहिँ मलाः का। व चाहिँ थःम्हं हे न्याना याये माल का। ल? अथे जूसा आः नं मेगु चाहिँ छु धाःसा यौन सम्पर्क जुइ धुंकल, 25 वर्ष नं च्वये धुंकल, आः छु यायेगु ले जिपिं? जिमित छु भ्याक्सिन, मखु ला, काये मजिल ला ले धाःसा इमि नं काये मज्यू मखु, भ्याक्सिन काये ज्यू। छाय् धाःसा छगू थ्व भ्याक्सिन काये ज्यूया छगू इम्पोर्टेन्ट छु धाःसा थ्व भ्याक्सिनया साइड इफेक्ट मखु ला। ल? इफेक्टिभनेस चाहिँ एचपिभी इन्ट्रोडक्सन मजुइवं हे, संक्रमण मजुइवं हे काःसा चाहिँ उया इफेक्टिभनेस एकदम यक्व जू का। ल? ल? अले भ्याक्सिन धयागु चाहिँ न्ह्यागु नं गथे धाःसा प्राइमरी प्रिभेन्सन चाहिँ as early age as possible का। ल? अय्‌जूगुलिं नं 19 टु 14 इयर्स ल। अले आः झीपिं शारीरिक सम्पर्क जुइ धुंकल, जुइबलय् चाहिँ जिं न्हाचः धया नि, शारीरिक सम्पर्क जुइ धुंकूपिं पुरुष महिलापिंके चाहिँ नि एचपिभी मरु धयागु चाहिँ कम हे जुइ का। ल? खः, झीसं टेस्ट यानाबलय् उ टाइमय् मजुयाच्वन खये फु, मखु ला? तर कन्हय् दये नि, मखु ला? थ्व टाइमय् थौं मन्त खः, मेबी 1 विक न्ह्यः तले दनिगु ला व धाये मफु का। ल? अथे जूलिं चाहिँ, मखु ला, भाइरस यदि दया हे च्वनसा, व एचपिभी भ्याक्सिन कयाः चाहिँ दये धुंकूगु इन्फेक्सन चाहिँ व क्लियर जुयाः चाहिँ वनी मखु का। ल? आः थुकी भ्याक्सिनय् चाहिँ क्लियर जुयाः वनी मखु धाइबलय्, फर इक्जाम्पल, एचपिभी भाइरस चाहिँ क्यान्सर याइम्ह हे एचपिभी भाइरसत चाहिँ डिफरेन्ट प्रकारपिं भाइरसत दु का छु, व फ्यामिली। अले इमिगु एचपिभी भाइरसपिन्त चाहिँ नां बियातल का। नांलय् चाहिँ नि नम्बरं इमिसं चिने का। एचपिभी, मखु ला, 16, एचपिभी 18, एचपिभी 31, एचपिभी 22 धयाः चाहिँ डिफरेन्ट नम्बरत बियातःगु दु का छु थुपिं। थुपिं मध्ये नं चाहिँ एकदम क्यान्सर याइम्ह भाइरस चाहिँ एचपिभी 16 व 18 का छु। अले झीसं चाहिँ नि थ्व गभर्मेन्टं भ्याक्सिन बियु नं थ्व बाइभ्यालेन्ट धाइ एचपिभी 16 व 18 यु विरुद्धय् का। ल? थ्व अराउन्ड 70% सर्भाइकल क्यान्सर चाहिँ नि एचपिभी 16 व 18, 18, 18 व 16 याइगु जुयाः भ्याक्सिन नं 16 व 18 हे का। ल? अथे जुल। अले चाहिँ झीके एचपिभी पोजिटिभ खः, तर झीगु शरीरय् चाहिँ 16 व 18 मखु, 31, 35 मेमेपिं दु का। खला? मेपिं, मेमे नम्बरपिं भाइरस दु, गुकिं नं क्यान्सर याइ, तर कम कम सम्भावना का मेपिन्सं याइगु। अथे जूसा चाहिँ गथे धाःसा भ्याक्सिन ब्यूसा झीके यदि एचपिभी 16 व 18 मरुसा व भ्याक्सिनं ज्या याये फु का। अथे जुया या खेल मरु हे धयागु चाहिँ मरु का। इभन अप टु 45 इयर्स तक नं एचपिभी चाहिँ नि भ्याक्सिन काये ज्यू धयागु दु। तर गुलि इफेक्टिभनेस जुइ ले सा, गुलि प्रभावकारी जुइ ले सा धयागु खँ चाहिँ उयु इम्युनिटी नं डिपेन्ड जुइ व उयु शरीरय् चाहिँ मेगु एचपिभी भ्याक्सिन, एचपिभी भाइरसयु स्टेटस छु ले सा उयु धयागु नं उलि भर परे जुइ का। हजुर। हजुर। डाक्टर साहेब, आपालं हे खँ कनादिल हला। झीके खँ ला अझै यक्व ल्हाये मं दु खः। झीके ई नं म्हो जू जुया चाहिँ नि, झीसं थौं सर्भाइकल क्यान्सर सम्बन्धी जक विषयवस्तुलय् वना। मेमेगु नं झी गाइनेकोलोजिकल प्रब्लम्स त, युटेराइन क्यान्सर जुल, ब्रेस्ट क्यान्सरया बारे नं खँल्हाबल्हा यायेगु यक्व हे दनिगु खः। तर झीके चाहिँ थौं ई मरुगु जुया मेगु दिनय् हाकनं डाक्टर साहेबत सःताः खँल्हाबल्हा याये जुइ। थौं आपालं आपाः हे जानकारी बियादिल। झी आः स्वकुमि भाजु मय्जुपिं नं यक्व हे थौं उपलब्धि जुल धयागु जिं बिचाः यानागु दु। डाक्टर साहेबत थःगु मूवंगु ई बियाः थन झीत आपालं सर्भाइकल क्यान्सर रोकथाम सम्बन्धी खँ कनादिल। थ्व एचपिभी भ्याक्सिनया बारे गुलि नं उत्सुकता दु, सीके मं दुगु खँ ब्याकादिल धयागु जिं भलसा कया। आपालं आपाः सुभाय् दु रघु सुनिलायात का। ल, अथे झी स्वकुमि भाजु मय्जुपिन्त धैर्य यानाः स्वयादीगुलिं, हजुर, फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिं, थन जुमय् सफू तयादीपिं सकलसित नं आपालं आपाः सुभाय् बियाच्वना। आः थौंयात थन हे झी दिके, दिपा काये। झी हाकनं लिपा मेगु दिं हाकनं नापलायेगु बचं बियाच्वना। थौंयात बाय्। सुभाय्। सुभाय्।